कोई दाढ़ी बणावणे नाई जावतो वो पाछो जीवतो आवतो कोनी। उण दिन सेन जी रो नंबर हो। अरे। अन एन गेट हूं बाहर निकलिया अन संतों री टोली आई। आई। नारायण, नारायण करता। अरे। सेन जी आपरी लुगाई ने कह्यो, संतों री सेवा कर। खमा। मैं जाऊं रावळे। लुगाई के, थे रावळे क्यों जाओ? अरे। आपे दोई हजोड़े सेवा करो। हाँ। राजा रूठी तो। अरे। के रावळो राठी, हाँ। भुआड़ो रूठी तो भुआ ने राखी। राखी। एणु बतो जोर है कोनी। आप जणो संतों री सेवा करी। अरे। भगवान खुद नाई रो रूप धारण करन गया। राजा रामसिंह रे दाढ़ी रे माथे हाथ फेरतो ही शरीर कंचन वे जणो कर दियो। अरे। एड़े हासे जी अगर सेवा करे। खमा। क्योंकि नहीं तो कहे नी, एक भगत रे घरे कोई संत पधारिया। अरे। और बड़े प्रेम हूं धणी लुगाई सेवा करे। हमें संत जीमण सळू करे ने। हाँ। जणो आशीष दे, दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। खमा। एक रा 21 करो। अरे। द्रोप ज्यूं फळो। फळो। अन करोड़ दिवाळी राज करो। आशीष दीनी, आंगणे रे मों मोतियों रो मेह भरे। भरे। पाड़े कोई वेश्या रो घर हो। खमा। वा आई के बाई, ओ यूं मोतियों रो झड़ कीकर लागो? लागो। के गेली, मारे तो हनुमानपुरी जी बापजी संतों री कृपा। कृपा है। तो के एड़ा संत तो मारी जिमावणा। जिमावणा। के काले गांव में जा, एड़ा कोई महाराज वे तो लान जिमाव। गांव रे सोमटे गी। अरे। एक सोळो पेरने भगवो। खमा। लंबी साळो। अरे। मारी साळो खासी लंबी। हाँ। उणने तो साळो लंबी, पगों रा फुणसा फुणसा ही बारे दिए। दिए। उणने लिलाड़ पूरो नीपियोड़ो। जाणे दो हागरी पीळो पीळो वे ने हळदर खाप गई। अरे। अरे लंबा तिलक निकाल विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप, दया नी मन मन में। बोले मीठा वैण टहूका ज्यों मोर रा। मोर रा। वे आवे गांव रे मों लखणे कोई चोर रा। जान वैश्या कह्यो, बापजी मारे घरे पधारो, भोजन करो। अरे। भोंड मनख के पैरियो एना हारू सोळो। खमा। एक पथरणो बिछायो। अरे। माथे अबोट चादरो बिछायो। बिछायो। आसन दियो। अरे। बाजोट लगा। खमा। थाळ परोस। अरे। एक हाथों पंखी हूं बायरो घाले। घाले। एक हाथों भोजन पुरुषे। पुरुषे। अरे। हमें भोंड को पाव पाव रा कोळा भेळा ले। अरे। आंखों बारे आवे के बेटी विशाल ठा पड़ियो, उठाण दे। हाँ। हमें वा वैश्या घड़ी तो जावे बारे। अरे। घड़ी आवे में। घड़ी सड़े मकान रे डागळे। भोंड के बाई, घड़ी बारे जावे, घड़ी मों आवे, घड़ी मकान रे डागळे सड़े, है काई? अरे। तो के काले मारे पाड़ोइयों उठे संत जीमिया। खमा। उमेद जी उठे। हाँ। जको। अरे। के उठे मोतियों रो मेह भरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग। हाँ, गलत नंबर। के बाया, वे कोई जिमावण वाळा सती जती हा। अरे। जीमण वाळा कोई परिपूर्ण संत हा। जणो मोतियों मेह भरियो। अठे बाया आपे दो स्टाफ हो। हाँ, सेम। हूँ ही थारी जोई जो। अरे। अठे मोतियों रे मेह रो हो राखजे मती। अन थू अठी अठी घणी फरे न कोई माथे भाटो तूटन पड़ जाए। पड़ जाई। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। अरे। अरे थारी मारी करणी अठे पत्थर पड़ेला रोड। रोड, कोई भाटो तूट पड़ जाए। मत पड़ जाई। तो महात्मा लिखे, रतनो कर्मो सबरी भीलनी सैनो धनो। नमो। धन जी हुआ जाट। अरे। टोंक जिलो है। खमा। टोंक जिले में संवत 1415 में भक्तराज जो जन्म होयो। अरे। और खेत रे मों खमा। हीरा पन्ना निपजा दिया। अरे। आज घणा रुपया वे साहब कने। हाँ। जके ने आपे काई कह्या करो? धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ है। अरे। आ धनजी भगत हूँ केवत शुरू हुई। खमा। और राजा दो तुम्बा लेन गया। अरे। महल में जान फोड़िया। खमा। उणे मों मोती हीरा पन्ना निकलिया। अरे। उणे एवज में गांव रे बारे तालाब खोदायो। अरे। आज भी मौजूद है। हाँ। जिने के मोती सागर। अरे। धुआंसा कलां गांव है टोंक जिले में। खमा। और नामदेव जी सीपा जात रा संत हुआ। अरे। महाराष्ट्र में पंढरपुर शहर है। खमा। वामन सेठी है। अरे। जको री लुगाई जीजाबाई। खमा। जको री ओदरू संतान पैदा हुई, जको रो नाम हो नामदेव। अरे। गागरोन गढ़ है, जठे पीपोजी रो जन्म हुओ संवत 1380 में। खमा। और एक दिन सत्संग हुणी गांव रे सोमटे, आज हमें जागण है नी आपणे। अरे। जो जागण हो। खमा। और शब्दों रा एड़ा बोण लागा। लागो। आपरो राजपाट छोड़ दियो। और एक प्यारी राणी ही। अरे। जिनों रे हाथे अटूट प्रेम हो। खमा। जिनो नाम हो माता सीता। अरे। वा ई हाथे रवाने हुई के हूँ ही थारे भेळी हालूं। तो के आवरी राम जी रो भजन कर दे। अरे। हमें कुटिया बणाई, राम जी रो भजन करे।